आहे महाप्रभो सांब सदाशिवाय धवळेश्वराय बाळालिंग महाप्रभो दीपं ज्योति परम ब्रह्म दीपं ज्योति जनार्दन दीप हरतु मे पापो पूजा दीप नमस्तुते। आहे धवळेश्वर बाळालिंग महाप्रभो संसार सुखी रखंतु। आज पवित्र गुरु पूर्णिमा व्यास पूर्णिमा शुभ गुरुवार रे समस्त श्रद्धालु भक्त मान को आश्रीपद करंतु मनस्कामना पूर्ण करंतु कर्म क्षेत्रोन्नति करंतु ग्रहरिष्ट खंडन करंतु जगतर मंगल करंतु विश्वर कल्याण करंतु आपण नाम प्रकाश करंतु सेवकर डाक श्रवण करंतु समस्त ग्वावसा भक्त मानकर मनस्कामना पूर्ण करंतु। बाबा धवळेश्वराय बाळालिंगाय नमो नमः। संसार सुखी रखंतु आनंदे गवार हरि बोलो। आज आषाढ़ मासर गुरु पूर्णिमा व्यास पूर्णिमा शुभ गुरुवार रे समस्त श्रद्धालु भक्त मान को आश्रीपद करंतु आनंदे गवार हरि बोलो।